अस्सलामुअलैकुम दोस्तों, ख़ुश हूंदा चा के चङा भला हूंदा। दोस्तों अॼु जेको पंहिंजो वीडियो जो जेको मौज़ू आहे उहो आहे साउंड यानी रिंगटोन। दोस्तों उन हवाले सां सवला सफ़ा आसान सिस्टम आहे। तव्हां पंहिंजे मोबाइल ज़रिए कीअं रिंगटोन सेट करे सघो था या कीअं तव्हां गानो वग़ैरह या तव्हां नात शरीफ़ वग़ैरह या कहिड़ो बि तव्हां सिस्टम या कहिड़ो रिंगटोन तव्हां कहिड़े हिसाब सां रखी सघो था। तो दोस्तों आसान आहे। सभ खां पहिरियां तव्हां जेकॾहिं असांजे चैनल ते नवां आहियो त ज़रूरु सब्सक्राइब कंदे करे बेल आइकन खे ज़रूरु दॿाईंदा त हर नई अचण वारी पोस्ट तव्हां ताईं जल्दी पहुची सघे। तो दोस्तों हलंदासीं वीडियो जी तरफ़। सभ खां पहिरियां तव्हां मोबाइल जी सेटिंग में वेंदा। सेटिंग में वञण खां पोइ तव्हां हेठि ईंदा। हेठि अचण खां बाद में तव्हां जेको लिखियो आहे साउंड एंड विब्रेशन, दोस्तों हिन खे ओपन कंदा। इहो ओपन करण खां बाद में ही तव्हांजे साम्हूं वॉल्यूम, हिन वॉल्यूमनि खे ओपन कंदा त तव्हांजी कॉल या वॉल्यूम घटि वधि थींदा। ही मीडिया जो आहे, यानी तव्हांजो जेको रिंगटोन या अचण वारी कॉल वग़ैरह या तव्हां जेको गाने जो सिस्टम कहिड़ो आहे। दोस्तों हीअ नोटिफिकेशन तव्हांजो SMS वग़ैरह या कहिड़ी बि शइ तव्हां वटि नेट ज़रिए जेका अचे या SMS ज़रिए अचे उहो सिस्टम इन जो नोटिफिकेशन में। दोस्तों इहा अलार्म पोइ तव्हां जेतिरो घटि रखो या वधि रखो अलार्म जे हवाले सां। तो दोस्तों हेठि थोरो ईंदा त इन में लिखियलु आहे इनकमिंग कॉल रिंगटोन, हिन में कॉल या रिंगटोन। तो दोस्तों हिन खे ओपन कंदा। ओपन करण खां बाद में तव्हांजे साम्हूं सभु रिंगटोन, कहिड़ो बि रिंगटोन तव्हां पंहिंजी कॉल ते रखी सघो था सफ़ा आसान तरीक़े सां। ऐं जेकॾहिं तव्हां पंहिंजो को गानो वग़ैरह या नात शरीफ़ वग़ैरह रखी सघो था त कस्टम रिंगटोन ते वेंदा। कस्टम रिंगटोन ते वञण खां बाद में हे तव्हांजे साम्हूं पेज ओपन आहिनि। हिन में नातूं शरीफ़ आहिनि, जेको कुझु रखी सघो था। हिते रिकॉर्ड करे रखी सघो था, उहो तव्हांजी मर्ज़ी आहे। सफ़ा आसान तरीक़ो आहे। तो दोस्तों हीअ आहे मैसेज जो, हेठि आहे कैलेंडर, हेठि आहे नोटिफिकेशन। तो दोस्तों उमेदु आहे तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी ऐं असांजे चैनल खे ज़रूरु तव्हां सब्सक्राइब कयो हूंदो ऐं बेल आइकन खे तव्हां ज़रूरु दॿायो हूंदो। अॻियां नई पोस्ट ॾिसण जे लाइ इंतज़ार में रहंदा।